एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लाजमी सेह्त सुविधा गी ब्लाक ते जिला सतह उप्पर ग्राएं पिंडें तोड़ी पुजाने पर जोर पाया। सरकार नै 15 ब'रें आस्तै 1600 करोड़ रपेऽ दे बजट कन्नै आयुष्मान भारत डिजिटल मिशन गी राश्ट्री सतह उप्पर लागू करने दी मंजूरी देई दित्ती ऐ। भारत नै यूक्रेन दे हालात पर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद दे प्रस्ताव उप्पर होए दे मतदान च हिस्सा नेईं लैता ऐ ते कूटनीति दा रस्ता अपनाने दा आह्वान कीता ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें साइंस ते टेक्नोलाजी पर आधारित स्टार्टअप दा म्हौल पैदा करने पर जोर भरेआ। खबरें दी तफसील कोला पैह्ले इक जरूरी सनेहा। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें सरूप ओमिक्रॉन करी चिंता बनी दी ऐ, अस अपने श्रोताएं अग्गें अपील करने आं जे ओह् सौह्गे रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी उमरी दे बच्चें समेत होरनें लोकें दे टीकाकरण च बी मदाद करन। मेहरबानी करियै सुक्खें सांदे रौह्ने लेई त्रै सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं च 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाई रक्खो, हत्थें ते मुंहै गी साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै नरेश शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे सरकार मुल्खै च ऐसा निग्गर सेह्त ढांचा त्यार करने बक्खी ध्यान देआ करदी ऐ, जेह्ड़ा शैह्रें दे कन्नो-कन्नी ग्राएं थाह्रें ते दूर दरेडे इलाकें तगर बी उपलब्ध होऐ। इक भारत इक सेह्त दे ध्येइये कन्नै सरकार जरूरी सेह्त सुविधाएं गी ग्रां, ब्लाक ते जिला सतह पर उपलब्ध करोआने गितै कम्म करै करदी ऐ। केंद्री बजट च सेह्त क्षेत्र लेई प्रावधानें दे बारे च लोआए गेदे इक वैबिनार गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे इस बजट च पिछले 7 ब'रें दौरान मुल्खै च सेह्त क्षेत्र च आह्‌न्ने जा करदे सुधारें गी होर मता विस्तार देने पर ध्यान केंद्रित कीता गेआ ऐ। साथियों, ये बजट बीते 7 साल से हेल्थ केयर सिस्टम को रिफॉर्म और ट्रांसफॉर्म करने के हमारे प्रयासों को विस्तार देता है और जो बजट के शास्त्र के जानकार लोग हैं, वो इस बात को महसूस करते होंगे कि डे वन से हमारी बजट हो या हमारी नीतियां हो, एक कंटिन्यूटी है और प्रोग्रेसिव अनफोल्डमेंट है। हमने अपने हेल्थ केयर सिस्टम में एक होलिस्टिक अप्रोच को एडॉप्ट किया है। मोदी होरें आखेआ जे भलेआं अज्जै कल्लै दिएं सेह्त विज्ञान सरबंधी ढांचागत ते मनुक्खी वसीलें सरबंधी सेवाएं सुविधाएं दे कन्नो-कन्नी सरकार आसेआ इलाज मुआलजे दिएं पारंपरिक पद्धतिएं यानी आयुष दे क्षेत्र च शोध अनुसंधान गी बढ़ावा देने ते हर इक माह्नू तगर इलाज मुआलजे दी बेहतर कोला बेहतर सुविधा सखल्ले पुजाने बक्खी बी विशेष ध्यान दित्ता जा करदा ऐ। उ'नें आखेआ जे मजूदा ढांचे दा समें-समें पर विस्तार करियै ओह्दे च सुधार आह्‌नने दी बड़ी मती लोड़ ऐ ते एह्दे च अज्जै कल्लै दिएं तकनीकें ते सुधारें गी बी शामल करना जरूरी ऐ। जब हम हेल्थ सेक्टर में होलिस्टिक और इंक्लूसिवनेस की बात करते हैं, तो इसमें तीन फैक्टर्स का समावेश कर रहे हैं। पहला, मॉडर्न मेडिकल साइंस से जुड़े इंफ्रास्ट्रक्चर और ह्यूमन रिसोर्स का विस्तार। दूसरा, आयुष जैसी पारंपरिक भारतीय चिकित्सा पद्धति में रिसर्च को प्रोत्साहन और हेल्थ केयर सिस्टम में उसका एक्टिव एंगेजमेंट। और तीसरा, मॉडर्न और फ्यूचरिस्टिक टेक्नोलॉजी के माध्यम से देश के हर व्यक्ति, हर हिस्से तक बेहतर और अफोर्डेबल हेल्थ केयर सुविधाएं पहुंचाना। केंद्री मंत्रिमंडल नै केंद्र सैक्टर दी राश्ट्री स्कीम आयुष्मान भारत डिजिटल मिशन आस्तै 5 ब'रें ताईं 1600 करोड़ रपेऽ मंजूर कीते न। इस स्कीम गी राश्ट्री सेह्त प्राधिकरण आसेआ लागू कीता जाग। इस स्कीमै तैह्त नागरिक अपने आयुष्मान भारत हैल्थ खाते खोली सकङन, जिंदे कन्नै उंदे सेह्त सरबंधी रिकार्ड गी जोड़ेआ जाई सकग। इ'नें खातें कन्नै इलाज दी सुविधा मुहैया करोआने आह्ले इदारें गी इलाज बारै फैसले लैने च सखाल होग। मिशन कन्नै सभनें गी मयारी सेह्त सुविधां हासल होई सकङन ते टेलीमेडिसिन जनेही तकनीकें दी बरतून च बी बाद्धा होग। केंद्री सेहत मंत्री मनसुख मांडविया होरें अज्ज नमीं दिल्ली च 5 ब'रें थमां घट्ट उमरी दे बच्चें गी बूंदां पलाइयै राश्ट्री पोलियो उन्मूलन मुहिम 2022 दी शुरुआत कीती। इस मौके पर बोलदे होई डाक्टर मांडविया होरें आखेआ जे पोलियो खलाफ भारत दी योजनाबद्ध लड़ाई इस बमारी खलाफ साढ़ी सेहत नीति दी कामयाबी दा सबूत ऐ। उ'नें आखेआ जे असेंगी सतर्कता बनाई रक्खनी लोड़चदी ते एह् यकीनी बनाने दी जरूरत ऐ जे 5 ब'रें थमां घट्ट उमरी दे हर बच्चे गी पोलियो दियां बूंदां हासल होन। उ'नें इस कम्मै ताईं बच्चें दे परिवार आह्लें ते गैर सरकारी संगठनें गी अग्गें औने दा आह्वान कीता ते आखेआ जे बच्चें गी बूंदां पलाइयै उ'नेंगी इस बमारी थमां बचाया जाई सकदा ऐ। कबीला मामलें दे सचिव डाक्टर शाहिद इकबाल चौधरी होरें कल जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख इलाकें च कबीला आबादी दे अर्धवार्षिक विस्थापन आस्तै लोड़चदे ट्रकें ते होरनें सुविधाएं दी दस्तयाबी दा जायजा लैता। उपराज्यपाल हुंदे निर्देश पर मैह्कमे नै खानाबदोश आबादी दी सुविधा आस्तै नेकां गैहीं पुट्टियां न। एह्दे तैह्त आरटीसी दे 30 ट्रक ते दूए चरणै च 70 होर ट्रक उपलब्ध करोआए जाङन। इ'नें लोकें गी रस्ते च अट्ठ आसरमें उपलब्ध कराने आस्तै डिप्टी कमिशनरें गी अग्गें गै पैसा देई दित्ता गेदा ऐ। जम्मू दे डिप्टी कमिशनर अंशुल गर्ग होरें कल बिश्नाह च नमें तसील दफ्तर दा उद्घाटन कीता। जिला विकास परिषद दियां मैंबर सुरेखा देवी, बीडीसी चेयरमैन कुलदीप राज, म्युनिसिपल कमेटी दे प्रधान हरमेश सैनी ते एसडीएम जम्मू साउथ अभिषेक अबरोल होर बी इस मौके पर उत्थें मौजूद हे। किट्ठै गी संबोधत करदे होई डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे बन्ने आह्ले लोकें दी एह् चिरकी मंग ही। उ'नें करसानें गी जमीनें दियां पासबुकां बी दित्तियां ते इस गैं गी सरकार दी इक बड्डी पारदर्शी ते सुशासन आह्ली कार्रवाई दस्सेआ। उ'नें आखेआ जे पासबुक राहें करसान अपनी जिमीं दा रिकार्ड हून इक बटन दबाइयै ऑनलाइन दिक्खी सकदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। यूक्रेन संकट दे मुद्दे पर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद च आंदे गेदे प्रस्ताव उप्पर रूस ने वीटो करी दित्ता ऐ। 15 मैंबरी परिषद दे 11 मैंबरें एह्दे हक्कै च वोट पाया, जिसलै कि रूस ने इस प्रस्ताव दे खलाफ वोट कीता। भारत, संयुक्त अरब अमीरात ते चीन ने मतदान च हिस्सा नेईं लैता। रूस आसेआ प्रस्ताव उप्पर वीटो कीते जाने कारण इसी पास नेईं कीता जाई सकेआ। भारत ने वोट नेईं पाया ते मगरा जारी इक बयानै च उन्नै आखेआ जे इस संकट दा नबेड़ा राजनयिक ढंगै नै कीता जाना लोड़चदा ते सब्भनें मुल्खें दी संप्रभुता ते क्षेत्रीय अखंडता दा सम्मान होना लोड़चदा। प्रधानमंत्री होरें रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन होरें गी अतरू रातीं फोन करियै बी आखेआ हा जे इस तनाजे गी खत्म करने लेई हिंसा गी तुरत रोकेआ जाना लोड़चदा ते कूटनीतिक गल्लबात दा रस्ता इख्तियार करना गै समझदारी ऐ। भारत ने आखेआ जे सब्भनें मिंबर मुल्खें गी अंतर्राष्ट्रीय कनूनें ते संयुक्त राष्ट्र दे सिद्धांतें दी पालमा करनी लोड़चदी। संयुक्त राष्ट्र च भारत दे स्थायी प्रतिनिधि टी एस तिरुमूर्ति होरें सुरक्षा परिषद दी बैठका च आखेआ जे राजनयिक गल्लबात दी बत्ता पर टुरना बड़ा गै बसोसनाक गल्ल ऐ ते सब्भनें धड़ें गी गल्लबात लेई किट्ठे होना लोड़चदा। उनें आखेआ जे इनें सब्भनें कारणें करी भारत ने इस प्रस्ताव कोला छिंडा बनाई रक्खने दा निर्णय लैता ऐ, कीजे भारत सदा गै कुसै बी मुद्दे मसले दा गल्लबात राहें गै हल कड्ढने च यकीन रखदा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे यूक्रेन च फसे दे भारतीयें गी मुल्ख वापस आह्नने लेई कारवाइयां बरोबर जारी न। अपने इक ट्वीट सनेह च मंत्री होरें दस्सेआ जे 219 भारतीय नागरिकें गी लेइयै अज्ज संझां मुंबई पुज्जने आह्ले ज्हाजै रोमानिया थमां डोआरी भरी लैती दी ऐ। उनें आखेआ जे उत्थें फसे दे भारतीयें गी वापस आह्नने लेई विदेश मंत्रालय दियां टीमां 24 घैंटे डटी दियां न ते उत्थूं दे जमीनी हालात उप्पर नेड़मी तक्क रक्खी जा करदी ऐ। उनें आखेआ जे भारतीयें गी वापस आह्नने दी प्रक्रिया पर ओह् आपूं बी बरोबर नजर रक्खा करदे न। उनें रोमानिया दे विदेश मंत्री बॉगडेन आरेसियो हुंदा रोमानिया सरकार दा बी इस कम्मै च सैह्योग देने लेई आभार प्रकट कीता। साइंस ते टेक्नोलाजी दे मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें नमें स्टार्टअप स्थापत करने दी संभावनाएं ते उंदे टिकाऊपन पर जोर पाया ऐ। उनें आखेआ जे साइंस ते टेक्नोलाजी पर आधारित स्टार्टअप दा म्हौल तैयार कीता जाना लोड़चदा। ओह् अज्ज राश्ट्री स्तरै दी प्रतियोगिता जिज्ञासा विज्ञान महोत्सव 2022 दे जेतुएं दे नाएं दी घोशणा करने मगरा बोला करदे हे। उनें इस गल्ला पर संदोख बुज्झेआ जे इस ब'रे जनवरी म्हीने शुरू कीता गेदा जिज्ञासा विज्ञान महोत्सव मुल्खा दे 20,000 थमां मते विद्यार्थियें तोड़ी पुज्जी गेआ ऐ। मुल्ख भरै च चला करदे कोविड शा बचाऽ आह्ले टीके लाने दा दुनिया दा सब्भनें शा बड्डा कोविड रोधी अभियान भारत च जारी ऐ ते एह्दे तैह्त अजें तोड़ी 177 करोड़ 17 लक्ख कोला मते टीके लाए जाई चुके न। सेहत मंत्रालय मुजब छड़ा कल गै 28,29,000 कोला मते लोकें गी एह् टीका लाया गेआ। मुल्खा च कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर 98.52 प्रतिशत ऐ। पिछले 24 घैंटें दौरान 23,000 कोला मते कसरियें गी बल होने पर छुट्टी देई दित्ती गेई, जेह्दे कन्नै गै मुल्खा च इस लागै सोआं ठीक होई चुके दे मरीजें दी कुल गिनतरी 4,22,70,482 तगर पुज्जी गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान 11,000 नमें मामले बी सामने आए न, जिसलै कि 1,21,881 लोकें दा एल्लै इलाज चला करदा ऐ। सेहत मंत्रालय नै अज्ज जानकारी दित्ती ऐ जे केंद्र सरकार पासेआ बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी अजें तोड़ी 174 करोड़ 71 लक्ख कोला मते कोरोना कोला बचाऽ आह्ले टीके भलेआं मुफ्त उपलब्ध कराए जाई चुके न ते उंदे चा अजें बी 11 करोड़ 80 लक्ख कोला मते टीके बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश लोकें गी लाने लेई उपलब्ध न। सब्भनें गी एह् टीका यकीनी तौरा उप्पर लग्गै, एह्दे लेई केंद्र सरकार मुल्खा च तैयार कीते जा'रदे टीकें दी खरीद करियै उंदे चा 75 प्रतिशत टीके बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त उपलब्ध करोआ करदी ऐ। डोडा दे डिप्टी कमिशनर विकास शर्मा होरें कोरोना कारण बंद कीते जाने दे बाद खोले जाने कोला पैह्ले अज्ज केई स्कूलें च जाइयै उंदा मुआयना कीता। इस दौरान उनें कोरोना महामारी ते स्याले दिएं छुट्टिएं दे बाद स्कूलें गी खोलने लेई शिक्षा मैह्कमे आसेआ कीते गेदे बंदोबस्तें दा बी निरीक्षण कीता। साढ़े जिला संवाददाता फयाज पंपौरी होरें दस्सेआ जे डीसी होरें मिडल स्कूल नगरी ते यूपीएस अक्रमाबाद जाइयै उत्थें साफ सफाई, इमारत ते परिसर दे सैनिटाइजेशन ते औने आह्ले दिनें च स्कूल खुल्लने पर लागू कीते जाने आह्ले नियमें दे बारे च बी पूरी जानकारी हासल कीती। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लाजमी सेहत सुविधा गी ब्लाक ते जिला स्तर उप्पर ग्राएं पिंडें तोड़ी पुजाने पर जोर पाया ऐ। सरकार ने 5 ब'रें आस्तै 1600 करोड़ रपेऽ दे बजट कन्नै आयुष्मान भारत डिजिटल मिशन गी राश्ट्री सतह पर लागू करने गी मंजूरी देई दित्ती ऐ। भारत ने यूक्रेन दे हालात पर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद दे प्रस्ताव पर होए दे मतदान च हिस्सा नेईं लैता ते कूटनीति दा रस्ता अपनाने दा आह्वान कीता ऐ। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें साइंस ते टेक्नोलाजी पर आधारित स्टार्टअप दा म्हौल पैदा करने पर जोर पाया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।